रखी कुंवारे में एकरा निकलल जाता है पेट। सुन रे यारा बा कुंवारे में एकरा निकलल जाता है जाए छुछुनर चुमरी पतो रखी। कालिका मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो पकड़ी दयाल। मिक्स बाय राज गुप्ता। घास गोरे जाले खोल के चोली के बटनिया मारे जे स्टाइल मथ में पहन के ओढ़निया साफे बिगड़ल बियरे। घास गोरे जाले खोल के चोली के बटनिया मारे जे स्टाइल मथ में पहन के ओढ़निया लगे बुला के घंघरी उठा के देखावेली इंडिया गेट। छौड़ी पतो रखी कुंवारे में एकरा निकलल जाता है पेट। छौड़ी पतो रखी कुंवारे में एकरा निकलल जाता पेट। आई हो दादा बिया बबुराइल अपना चढ़ली जवानी में लुका छुपी खेले रोजैयाम के बागानी में। ए या सुन ले बिया बबुराइल अपना चढ़ली जवानी में लुका छुपी खेले रोजैयाम के बागानी में। केहू बोलावे नमरी देखावे करे न तन को लेट। छौड़ी पतो रखी कुंवारे में एकरा निकलल जाता है पेट। छौड़ी पतो रखी कुंवारे में एकरा निकलल जाता है पेट। तनी लिहाज कल ए पूछी छौड़ी पतो रखी ओठवा से लाली चुए चले जबई झार के मांगला पकोहेले की दे हम ये तवार के। आई हो दादा